जनपद पंचायत सदस्य क्षेत्र क्रमांक 8 के ग्राम तेतला, सुर्री, लिंजीर, झारमुड़ा के चौमुखी विकास बर कांग्रेस के समर्थित प्रत्याशी के रूप में सूरज श्रीवास हर अपन नामांकन प्रक्रिया ल पूर्ण कर जनपद पंचायत सदस्य के रूप में निर्वाचन कार्यालय पुसौर में जाकर के अपन दल बल समर्थक ग्रामीण जन के साथ में विकास ल गति देहे बर चुनावी भंवर में नामांकन प्रत्याशी के रूप में जन कदम ल घलो बढ़ाए हवय। मोर क्षेत्र क्रमांक ये 8, हाँ। जो बीटीसी के प्रत्याशी चुने गए हों, तो ओकर बर फार्म डाले आए रहे। यहाँ तरफ से डाल ठीक। तो ओकर पावती मिल चुके हे मोला। तो ये बताओ महोदय कि कौन सा मुद्दा लेकर के आप, माने, चुनावी भंवर में आप मन के चर्चा चल, तेकर बारे में बताओ। गांव में विकास के जरूरत हे, जो ला पूर्ण करना हे। हाँ, हाँ। तो छोटे छोटे काम हर अधूरा हे, जो ला पूर्ण करना हे करके। हाँ। ये उम्मीद से मैं आगे बढ़ने की कोशिश करत हूँ। हाँ, कौन कौन से काम ला मन, विकास कार्य ला आप मन प्राथमिकता देथे, बतावा तो। जैसे कि नाली होइस, जो तालाब होइस, हाँ। जैसे वो गरीब दुखी मन के पेंशन हाँ, हाँ। नहीं मिल पात हे, तो मतलब बोले करना हे, वैसे वैसे बहुत हे। आप मन के निर्वाचन क्षेत्र में कितना गांव आथे? हमर चार हे। ठीक। कौन कौन गांव हे, बतावा? सुर्री, झारमुड़ा और तेतला और लिंजीर। ठीक।